एटे त्यागर मूल्य केही बुझीबनी भाई भाई बोली पानी पिउनुथिल न कोन गले तो त्यागर मूल्य देखिलो पोड़ी चली पाउंस कर देलर भाग्य भविष्यत तो ठीक कहिस रे नरी ए जुगरे सबठो बड़ शत्रु होचंदी निज मां पेटर भाई बुझिलो बुझिलो जे सुन सेमान जे न पचारे बाहाई छंदी तू सेमते स्वाति माडम बाहाई पड़ भूली जा से मिछ बाहागर को मिछ संसार को वो जानी से नरी तू से बाहागर कथा कहिबू नरी अरे मो पर मो करज मुक्त हवा कथा भाबुची अरे मो भाबुची यदि मो घर टीह मु कुलेबी आ तू बाहागर कथा कहूछ अरे स्वाति माडम तो कहछंदी से बाहाला पर सब टंका दे देबे सब समाधान हो जो सब किछि ठीक हे जो तू जमा व्यस्त होनी हेलो तू जमा व्यस्त हो पैसा दिया टका देबे टका भी देबी ता पूर्वरु दैतारी मते बाहाबक पड़िबो जानिथिली साहेबा आपण एई कथा ही कहिबे देखो दैतारी तमे मते मना करनी मो मामू को विश्वास जितिया पे तमे मते मिछि मिछि का बा हो मु सत कहूची तम स्त्री रो अधिकार केबे भी मागिबिनी केवल तम ऋण सुझिबा पे तमे मते बाहाबक पड़िबो नरी अरे काई से रामा करूछु बाहाई पड़ स्वाति मैडम मन तू जदि स्वाति मैडम न बाबू आई भन तो चली जाइछि मु भी सब दिन पे चली जिबी मु भी सब दिन पे नरी साहेबा बाहर छड़ा आउ कोन किसी हमर काम नाही देखो तमे मते भूल बुझनी केवल परिस्थिति रे पड़ी मु एमिति बाध्य हेछि तमे जति मते बाहर ताले तमे कर जे केबे सुझि परिबनी कुह तमे मो पासे राजी ना नाही आउ कम बाहर पखे आकाश रे उड़ी बोलीबी को पुलिस अटके रखी पारिबनी तू चल मो सहित अरे चोरी कली बापा मां को बारे आ तू जदी ए अमनिषटा पई मते छाड़ी चली जेबू आनी एटा को आगे मार ता परे तो हारी स्वाति की बा तते आज मल्लू रे पुआ से दिन छाड़ी थी आज स्वाति मारा गाँव हमारे नियम करी कंचा कुकुड़ा खाई हिरोइन मान को बेस करिबार गौरव ए दैतारी पंडा नारे अछि आज एटा को मारे और गोटे नुआ इतिहास करेबे मारिबाटा अति सहज किंतु मरी जाइथिला लोक को बंचैबा बहुत कष्ट बाटरू अबाटू को जीवा बहुत सहज किंतु अबाटरू बाटू को आसीबा बहुत कष्ट अरे ये तो मोटो बहुत बयस रे सान ताकू मारी मु केबे पाप अर्चन करिबे चाहूनी नन साहेबा मु केबे पाप अर्चन करिबा को चाहूनी रुद्र अरे तू जदि मते मारी देबे खुशी रे रहिबो नहीं मैम सामू कथा सुनो ना अरे तुम खुशी पाई अरे मारो मारो मारी दियो मते अरे मारी दियो
ଭୁଲର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ନାହିଁ। ପିତାର ଆଦେଶ, ପୁରାଣ ନିର୍ଦ୍ଦେଶ ସବୁ ମୋ ପାଇଁ ତୁଚ୍ଛ। ପାପର ପାହାଡ଼ ଉପରେ ମୁଁ ଆଜି ଛିଡ଼ା ହେଇଛି। ରୁଦ୍ର, ତମେ ତ ପାପର ପାହାଡ଼ ଉପରୁ ଫେରି ଆସି ଭଲ ମଣିଷ ହେଇଯାଇଛ। ଆରେ ଯାଅ ଯୋଉ ବାପା ମାଙ୍କ ମନରେ କଷ୍ଟ ଦେଇଛ, ଯୋଉ ବାପା ମାଙ୍କ ମନରେ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇଛ, ଯିଏ ତମକୁ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରି ଜନ୍ମ ଦେଇଥିଲେ, ଯାଅ ତମ ଆଖିର ଲୁହରେ ସେମାନଙ୍କ ପାଦ ଧୋଇଦବ। ଯାଅ। ଜୟେନ୍ଦ୍ର, ଦୈତାରୀ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଠିକ କହୁଛନ୍ତି। ତମେ ଯାଅ, ଘରକୁ ଫେରି ଯାଅ। ହଁ, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫେରିଯିବି। ମୋ ବାପା ମାଙ୍କୁ ଭୁଲ ମାଗିବି। ହେଲେ ତା ପୂର୍ବରୁ ଦୈତାରୀ ବାବୁ, ଆପଣଙ୍କୁ ମୋର ଗୋଟେ ଅନୁରୋଧ। ଏଇ ସ୍ୱାତୀକୁ ଆପଣ ବିବାହ କରନ୍ତୁ। ସ୍ୱାତୀ ଗଙ୍ଗା ଜଳ ପରି ପବିତ୍ର। ତାଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଇବା ତମକୁ ଆଉ କେହି ଦେଇପାରିବେନି। ଆସୁଛି ମୁଁ, ଆସୁଛି। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ଶେଷରେ ତମେ ମୋ ପାଇଁ କଣ ଆଉ କରିଥାନ୍ତି? ତମକୁ କଥା ଦେଇଛି ମାନେ ମୁଁ ତମ କଥା ରକ୍ଷା କରିବି ନା? ତମକୁ ମୁଁ ଋଣ ମୁକ୍ତ କରିବି। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ତମ ଭଳି ଗୋଟେ ନିଷ୍ପାପ ଫୁଲର ଜୀବନକୁ ମୁଁ ନଷ୍ଟ କରିବାକୁ ଚାହେଁନି। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ତମେ ସିନା ମୋ ଋଣକୁ ଶୁଝିବା ପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ବାହା ହେଇ ପଡ଼ିବି, ହେଲେ ତମ ଋଣର ଭାର ବୋହି ମୁଁ ଏ ଦୁନିଆର ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଚାଲିପାରିବିନି। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ଚାଲିପାରିବିନି। କାହିଁକି ଦୈତାରୀ? ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ବନ୍ଧୁରୁ ବଧୁ ହବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ନା, ହାରିଯିବ ତମେ। ଦୈତାରୀ, ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି କେବଳ ତମେ ଏ ଦୁନିଆକୁ ମୁଁ ଦେଖେଇ ଦେଇଥାନ୍ତି। ଆସ ଦୈତାରୀ, ମୁଁ ମୋ ପଡ଼ୋଶା କାଲି ଜାଣି ଦଉଛି। ତମେ ସେଇ ମାନସ ସୌଜନ ପୁଅ ହେଇ ମୋ ପଡ଼ୋଶା କାଲିରେ ଗଡ଼ି ପଡ଼। ଆସ ଦୈତାରୀ, ଆସ। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ରାଧା, ରୁକ୍ମିଣୀ, ସତ୍ୟଭାମା ସମସ୍ତଙ୍କ କଥାକୁ ପଛରେ ପକେଇ ଦେଇ ତମେ ଯେତେବେଳେ ମତେ ପୁଅ ହିସାବରେ ଗ୍ରହଣ କରିଛ, ପାରିବିନି। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ମୁଁ ପାରିବିନି। ମୁଁ କଣ ଏତେ ମାନେ ତମ ମା, ତମ ଛୁଆର ମା ହେଇପାରିବିନି? କାହିଁକି? ଆସ ଦୈତାରୀ, ଏଇ ମାକୁ ତମ କାନି ପକେଇ ଭିକ ମାଗୁଛି। ଏଇ କାନି ପକେଇ ଭିକ ମାଗୁଛି। ଆସ ଦୈତାରୀ, ଆସ। ପୁଅ ହେବି, ମୁଁ ଆଉ ପାରି କାହାକୁ? କଣ କହିଲେ ଦୈତାରୀ? ଆଉଥରେ କୁହ। ଏ ଦୈତାରୀ ପଣ୍ଡା ତମକୁ ବାହା ହବ। ଆରେ ସତ ନୁହଁ, ମୁଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦୁହାଇ ଦେଇ କହୁଛି, ଏ ଦୈତାରୀ ପଣ୍ଡା ତମକୁ ବାହା ହବ।
रे